रहल छी अमजद म्यूजिक की शानदार प्रस्तुति। डीजे राजू मेरी ठोके लागल सैया ठोके लागल 12 बजे रतिया के ठोके लागल सैया ठोके लागल दरवाजा में किल्ली ठोके लागल करे लागल सैया करे लागल अन्हरिये में हथरिये काटे लागल जब से भट्टारा साथी कूदे लागल तब से कमर हमर बाथे लागल जब से भट्टारा हमर कूदे लागल तब से कमर हमर बाथे लागल। डीजे राजू मेरी तब से कमर हमर बाथे लागल। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। धक कलाई दिल दबाई कदल पूरा नास रे बाप रे बाप कितना चिल्लाई हम माई देहले मुहावा के चाप रे ठोके लागल सैया ठोके लागल अन्हरिये में हथरिये मारे लागल जब से भट्टारा सखी कूदे लागल तब से कमर हमर बाथे लागल जब से भट्टार हमर कूदे लागल तब से कमर हमर दुखे लागल बाप रे बाप हाय मार डालर रे। डीजे राजू मेरी खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। कैसे के रही बर्दाश्त सही राइटर माखुन अमन हो बाप रे बाप कैसे के कही खुशी के सखी डीजे राजू कर धमाल हो नाचे लगल सैया नाचे लगल धके हमरा पाजा में चापे लगल कूदे लगल सैया कूदे लगल तब से कमर हमर बाथे लगल ठोके लगल सैया ठोके लागल 12 बजे रतिया के ठोके लागल। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा।